मंडला के खोरा पाटी चौकड़ दरबार जी के खोरा पाटी खोरा दरबार कैसे करो हाय भीतर जाना कैसे करो हाय भीतर जाना कैसे करो अरे तभी तो गई तू काय की काय मंडला के खुरा पटी चौकड़ दरबार जी तोल के सब नहीं खुलेगा कैसे करो हाय भीतर जाना और कैसे करो हाय जोड़ी मोरे चनीता हाल कैसे करो हाय भीतर जमारो कैसे करो हारी कैसे करो हाय भीतर